ऐसा कि सुमिरन बंदना कम कम देर ठीक रहेला रब शब्द बोला सुनाइल बनी केहू के फालतू मत कोई ब्यास के ना कौनो ब्यास फुहर ना गावेला आई तने प्रधान जी के द्वार पर ही चाहे हम हां अरे फुहर का के दिखाओ तो हां सारी दोष 90% जे बोलौले बा ओकर होला बात बा माइक लेके झांगुर भाई एक बार कह दो कि द्वार लगो नहीं गो बाबा कौन जाने कहीं मत बा ये सब गलती होला कमिटी के पीला पीला जय हो पुरस्कार दिल बने हमारे 500 रुपए के हां बाबा के बार गोड़ लगता नहीं बा म्यूजिक बलिया चैनल बहुत सुंदर हवे होय तो लगले हम मांगे किरवा सबाई आई पैसा दी हां ना ना तहार क्रिया खा के कहता नहीं एक जना बाकी ना लगे अपने आप आके दिलो बे मंगल भाई तब का ना दी है तो ऊपर वाला विचार तहार क्रिया खाता नहीं अजीत हलचल जी के हां एक आदमी बाकी क्यों लगी भाई ना केहू ना दादरा म्यूजिक चाहे बाबा म्यूजिक हां पुष्पा म्यूजिक एनी म्यूजिक हितवा म्यूजिक पर बहुत जोर देख बोला तला दे हितावा ऊपर लोड देता ला हितवा एंटरटेनमेंट हां एगो बड़ा बहुत बहुत पुष्पा भाई पुष्पा चैनल वगैरह वगैरह जुटल भाई तरह मांगे के ना पर देखो अपने आप आवत चल जाई हां फिर हमारे पुरस्कार 200 रुपया लो एगो माला तो ले लो बाबा के तो ना पहना पौनी हम प्रशंसा में टाइम निकल गई तू पे नहीं लो दादरा म्यूजिक दोआबा क्षेत्र बागी बलिया उत्तर प्रदेश बहुत बहुत पुरस्कार बाबा म्यूजिक का लेकिन बढ़ गए मैंने कहा दूरी में उत्तर प्रदेश नु हो अच्छा केनो व्यवस्था में हो लिए ही तो एंटरटेनमेंट पर बा पुष्पा फिल्म्स हाँ हितवा म्यूजिक हमारा रौरा चैनल के नाम से बहुत खुशी बा काहे एमे को जना ब्यास पिटाइयो जाइलो अगर कोनो पब्लिक से कहता रहे कि सुनी हो हितवा म्यू तले हमरा के अरे समझाओ तू फटका दे बार बार हार्दिक शुभकामना करते जा अपना लाइल बड़े अपना ला अपना म्यूजिक भी आइल बड़े बूढ़ा के नाम हाईलाइट कर रहा भाई तू अपना म्यूजिक बूढ़ा के नाम ऊंचा कर देले बड़ा एकदम उनकर के चिन्ह गई लोग जी होर परा कर ले हो हई हमरा कहता रहे कि और लिंक भेजले बने भैया कुंवर जी के नंद कुमार तिवारी के देखो लो झगड़ा मत लगाओ लो 3 बरिस से भोजपुरी सुधारो आंदोलन में हम बानी उपाध्यक्ष अध्यक्ष ना बनी ज्यादा घूमे के पड़ी सुधारक बाबा से कहने के बाबा हम खुद सुधारब पुरनका वीडियो तुलो लिंक बाबा के लगे भेज देता रहो ना तो 3 बरिस के ने हमर कुंवर जी से कहियो रे तो करना भइले तू गाड़ी के कहता हां भाई बढ़ाई बा एक शब्द ना सब पुरान वीडियो है सब बाबा म्यूजिक जानता नहीं म्यूजिक बोलिया हां तब का साउंड वाला बढ़ा दो ओ घरदानी रिधि सीधी देखी तो रवा प्रधान जी पूरा प्रचार विश्व में हो जाई तब जहाँ जहाँ भोजपुरी के प्रेमी होइलो हां बा के कर तू के हुआ देखो बीच वाला शब्द हटाओ मत तो गोरियावत रहो हितवा एंटरटेनमेंट भगवान भोला दानी चैनल वाला के बनैले रही बा बाबा म्यूजिक बहुत दिन हो गेल पर वो ध्यान देले रही कि साइड में बानी रहुआ दुआर के गो नहीं हो सही एगो बात कहल हो कटाक्ष ऐसा हुए के चाहिए कि कटाक्ष में मिठास होखे कहूं वाला के निमन लगे सुनहू वाला के निमन लगे तू ई बात समझ गइल हम अति प्रसन्न बानी अति प्रसन्न बानी आई बेंजू वाला भाई के एगो बाबा बानी बड़ भाई एकदम सीधा साधा जी थल चल तू देखले होगबो कुमार गौरव पाणे नाम हो एकदम सीधा साधा सीधा साधा माने कुछ न जानी ले एकदम देहाती भाव में रहिले आ वही गांव के यहाँ के एगो सेठ तबीयत खराब होइला कोमा में चल गइले कोमा में जे पढ़ल लिखल बा बुझत होई जिए तो बड़ा मोल बराबर बाड़ माने जिए मरण के बीच के वजह सांस चलता था तो एक आदमी आके कहले बाबा फलाना सेठ कोमा में गइल बड़े यहाँ के भाई कहता रे पैसा वाला बाड़े सब को ही चल जाई है
अच्छा बाबा म्यूजिक बलिया बहुत बहुत पुरस्कार हार्दिक अभिनंदन बटे वो जानले कि कोमा कोनो अमेरिका नहीं बढ़िया सिटी हो छोड़ा ओकने के बाद पैसा वाला बाड़े सो कहीं चली जई है गोवा में